जगदीश जी बढ़िया सराबे। और दुर्ग सिंह री तो जमान बज्या है, ठीक में ही है। दुर्ग सिंह जी री? हाँ। दुर्ग सिंह जी री हड़मान टक्कर आ बात एड़ी करी कुण है? हळकी बात। साहब कर रही है। एने तो खराब ही लागे मने फिलहाल तो। हाँ। नारायण जी एमएलए काम कितो काई करायो खींवसर में? डांगा साहब, बे ही हामी जान बीजेपी हूँ टिकट ली आन, अब कह रिया टक्कर दे तो कीकर काई लागे? तो देखो, आरएलपी, कांग्रेस, बीजेपी, दुर्ग सिंह जी, असली में बात है, रावण जी रे हनुमान जी टक्कर। टक्कर है। एड़ा है, एर महीनो हमें किनो काई लागे मामलो थाने भारी। तो हेलो दोस्तों, राम राम सा, मैं आज खींवसर आयोड़ो हूँ। खींवसर मायने चुनावी समीकरण केड़ो रेवेला, केड़ो नहीं रेवेला। आज मतलब फार्म उठावणी लास्ट तारीख ही, जको कोई मतलब फार्म उठायो नहीं है खींवसर मायने। और मेन बात आ है, खींवसर सीट है जकी बहुत ही हॉट सीट मानी जावे और बिन माथे अठे चार ढाबे माथे म्हां बैठा हाँ और मैं अभी बातचीत करूँ जका अठे भाई बुजुर्ग बैठा, युवा बैठा है, बाणू बातचीत करां और चुनाव खींवसर मायने किण तरीका हूँ वेला, किता काई समीकरण रहे, जकी बात मैं आपने अबार अटूं कर रियो हूँ, खींवसर धरती हूँ, तो आपने पूरी बात मैं बताऊँ। राजनीतिक है, 2023 चुनाव आ गया, बहुत सा। राम राम सा, राम राम सा। काई नाम सर आपरो? कालू जी छिंपा है सा। कालू जी छिंपा, कियो गांव सर? खींवसर। खींवसर? जी सर। तो कालू जी, चुनाव आ गया 2023 रा। जी। तो केड़ो काई माहौल लागे हमके? माहौल बढ़िया ही है साहब। यूं? तो देखो, आरएलपी, कांग्रेस, बीजेपी, दुर्ग सिंह जी एड़ा है, एर महीनो हमें किनो काई लागे मामलो थाने भारी? मामलो माने अबार तक तो हनुमान जी रो लाग रियो है। यूं? हाँ जी। तो साहब यूं है कि हनुमान जी रो आपने भारी लाग रियो, हनुमान जी रे हाथे आ डांगा साहब, बे ही हामी जान बीजेपी हूँ टिकट ली आन, अब कह रिया टक्कर दे तो कीकर काई लागे थाने? अब डांगा साहब मिलिया कोनी तो अब काई कहवा मैंने। यूं? हाँ सर। तो हनुमान जी लाल टाइम आ नारायण जी एमएलए काम कितो काई करायो खींवसर में? अब काम तो हुयो जड़ी हुयो है, मगर भाव तो हनुमान जी का है। यूं? जी। तो हुयो जड़ो तो ही मतलब यूं है भाई, विकास री बात है, जनता तक जाणो चाहिए, करायो कि नहीं करायो यूं। विकास तो घणो करायो। विकास तो करायो है, करायो क्यों कोनी करायो? आप रह जाओ जड़ो करायो ही है। हाँ, यूं? हाँ। तो हमें समीकरण तेज किना काई रही? समीकरण तो अब आज हुआ है, कोई उठाया कोई कोनी उठाया। अब समीकरण अब दीपावली बाद ही ठा पड़ी। यूं? जी। तो अबे हनुमान जी राम जैसे भाई रावण जी ने एक बड़े जगदीश जी बिड़ियासर अबे ही फटका नहीं के भाई टक्कर दे, थाने कीकर लागे? जगदीश जी बिड़ियासर भले आप घर घर ही वोट देवो भले ही। यूं? और तो सब वोट हेज जाए जटी जाए, हनुमान जी उठ जाए। यूं? तो राम राम सा। राम राम सा, राम राम सा। मारो नाम कादर कुरैशी है सा। कियो गांव है? गांव खींवसर है सा। खींवसर? खींवसर। तो साहब, 2023 चुनाव आ गया, केड़ो काई माहौल है? बहुत अच्छो माहौल है, शांतिपूर्ण माहौल है। यूं? हाँ। तो खींवसर मायने हमके टक्कर कीकर काई किनी रही? बहुत अच्छी है टक्कर। किनी रही तेज? अब तेज तो देखो, अब फिलहाल तो रेवण जी डांगावास ही टक्कर है भाई। अच्छा। भाई। तो हनुमान जी खड़ा हुआ है ने भाई रावण जी डांगा हुआ है, दुर्ग सिंह जी है, एन तेजपाल जी मिर्धा है, तो आणो मतलब समीकरण केड़ो काई लागे थाने में? समीकरण एनो तो खराब ही लागे मने फिलहाल तो। यूं? हाँ, ये तो आप कोई जमान जब्त बचाए ले तो ठीक ही है। यूं? हाँ। तो राम राम सा। राम राम सा, राम राम सा। काई नाम बा आपरो? मारो नाम माधु है सा। माधु जी, गांव कियो है? खींवसर है। माधु जी, 2023 रा चुनाव आ गया, केड़ो काई समीकरण है, कीकर काई लागे थाने? समीकरण यूं है सा, मानदास डांगो जीते। यूं? खुल्लो। तो साहब, आप कह रिया डांगा जी जीते, तो लारली बार एमएलए हा नारायण जी बेनीवाल विकास कितो काई करायो? मान तो देखो पड़ियो, विकास देख लो हम, ओ विकास करायो। यूं? हाँ। यूं? हाँ। तो चुनाव रे मायने अबे आप कह रहे हो डांगा जी जीते है, डांगा जी लारली बार हनुमान जी रे हाथे या अभी हामी फार्म भरियो, तो आपने मतलब ये तो कीकर काई तेज लागे, काई मामलो यूं हिसाब लागे? जणा ही तो पछे हम भेळा हा ना, अबे फंटिया जणा ही तो अबे लागे पछे। यूं? हाँ, अबे डांगो जीते। खुल्लो। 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 तो जगदीश जी बिड़ियासर ही डांगा साहब रे हाथे है, ने पहला ये आरएलपी हाथे हा, दोनों ही है फंटगा और बयानबाजी करिया है, कीकर काई लागे आपने? हाँ, डांगा साहब री जीत है, बिड़ियासर री सही बढ़िया, हाँ। तो राम राम सा। राम राम सा। काई नाम साहब आपरो? भगवान सिंह भाटी। भगवान सिंह जी भाटी। गांव कड़लू। गांव कड़लू, मतलब, हाँ। खींवसर विधानसभा क्षेत्र है? हाँ। तो साहब, 2023 रा चुनाव आ गया न, अब आपने चुनाव देखता न खासा पर उगा, तो कीकर काई लागे हमके? माने लागे रा, अटूं लगा दिल्ली ताई बीजेपी, बीजेपी आए। अटूं लगा दिल्ली ताई बीजेपी, बीजेपी आए। तो बासा कह रिया है कि भाई अठे खींवसर आरएलपी रो गढ़ मानो जावे, ए बात कर रिया मैं। नहीं, नहीं, अब गया पर गढ़ पड़ गो, मार खाडा पड़ गया है। यूं? हाँ। मतलब गढ़ में खाडा पड़ गया? गढ़ में खाडा पड़ गया। यूं? हाँ। तो कांई काम, मतलब लारली बार विकास कम करायो, कांई कारण है? ये कोनी है, विकास आपरा घर कही जाए तो बैठा घरे रवा। यूं? हाँ। तो दुर्ग सिंह जी खड़ा हुआ है नी पछे, कीकर कांई लागे थाने? दुर्ग सिंह जी, आप देखो, आपरे पब्लिक है जो देखो कण जाए। यूं? पण अब कांई में पण बीजेपी तरफ राजस्थान करीब करीब ज्यादा है। यूं? हाँ। राजस्थान ने भारत में। भारत में। आपरो कांई नाम सर? मोहन सिंह नाम। मोहन सिंह जी, गांव कियो? शंखवास। शंखवास। मोहन सिंह जी, चुनाव आगा, कीकर कांई लागे थाने? अब चुनाव आएगा, चुनाव लड़ी सा। लड़ी, पण टक्कर किनी लागे खींवसर में? चार कैंडिडेट है। हाँ। जका में हमजो आप तीन तो है पुराना। तीन तो है पुराना। और एक नया। अच्छा, नया कुण है? नया मिर्धा जी है नी? मिर्धा जी। हाँ। तो साहब, आप बाने पुराना कह रिया हो, बे आरएलपी रे हाथे हा लारली 15 सालों। नहीं, यो नया बे कोनी, मतलब पुराना बे, नया ही कोनी कि मिर्धा, हाँ। तेजपाल जी। हाँ, यो। चेयरमैन है सब भाई। तो आरएलपी रे हाथे हा रावण जी डांगा, हाँ। बीजेपी ज्वाइन करन टिकट लिया, तो कांई मामलो लागे थाने? अब बीजेपी रो थोड़ो तेज है। यूं? साहब, कई दुर्ग सिंह जी बता रहा है, कई हनुमान जी बता रहे हैं। पूरा भारत में बीजेपी आणी चाहिए। यूं? हाँ, हाँ। भारत रो तो सा आपणे समीकरण ध्यान कोनी, आपणे खींवसर रो कीकर लागे आपणे? खींवसर बीजेपी। यूं? बिल्कुल। आपरो कांई नाम सर? दिलीप सिंह। दिलीप सिंह जी, गांव कियो साहब? शंखवास। शंखवास। दिलीप जी, कीकर लागे थाने साहब? माने हिसाब हूँ रेवण जी जीते। रेवण जी साहब, अठे आरएलपी रो गढ़ केवे सा, जणा पछे रेवण जी कीकर कांई जीते, कांई मामलो है? आरएलपी रा गढ़ मूं ही निकलियोड़ा है रेवण जी। बारू कह रिया बीजेपी हूँ जीते, आ ई बात है। नवा कोनी उतरिया, आरएलपी रा गढ़ मूं ही निकलिया है। यूं? हाँ। बिल्कुल। और दुर्ग सिंह री तो अब जमान बज्या है, ठीक में ही है। दुर्ग सिंह जी री? हाँ। साहब, दुर्ग सिंह जी 50,000 वोट लिया के लारली बार? तीन बार गिणी जण 50,000 हुई सा। तीन बार गिणना पड़ी वोटां ने, जण 50,000 हुई, आप बार लिख लो थे। यूं? भूल जावोला, भूल जावोला। भूलूं तो कोनी सा, क्योंकि वीडियो में रिकॉर्ड हो रियो है। पण अबार हाल स्थिति में ना, तीन बार गिणना पड़ी। साहब, आपरो कांई नाम बतायो? दिलीप सिंह है। दिलीप जी, हाल स्थिति में यूं बता रिया है आम आदमी के भाई दुर्ग सिंह जी ने हनुमान जी सीधी टक्कर है। दुर्ग सिंह जी हनुमान जी, हनुमान टक्कर, आ बात एड़ी करी कुण है? हल्की बात। साहब कर रिया। नहीं, नहीं, डबोला आदमी है, जका ने ध्यान कोनी बा बात करे। यूं? असलियत तो है, टक्कर है हनुमान रे और रेवंत डांगा रे। अच्छा, असली में बात है, रेवंत जी रे हनुमान जी टक्कर है। टक्कर है। यूं? ठीक है नी, और कांग्रेस और दुर्ग सिंह जमानत रो ध्यान रखे तो ठीक है। अच्छा, बिल्कुल। तो दोस्तों, और भी है, राम राम सा। कांई को? रेवण जी डांगा 20,000 प्लस वोटों जीत रिया अठे खींवसर में। यूं? हाँ, अठे साहब, हनुमान जी रात ही निकली आया ने, कीकर कांई लागे? अठे आपरे ये मीडिया माध्यम में कहणो चाहूँ, अठे खींवसर में एक ही हाको है अबकल, हाँ। और रेवंत काको है। हाँ। कांई, ठीक है। दोस्तों। कांई? पाळ फूट गई लारी। यूं? हाँ। लो, भले कह रिया पाळ फूट गई। और एक मिनट आओ साहब। हाँ सर। कहता कोई बात नहीं, चिंता नहीं है। पब्लिक को मूल एक चीज को, हाँ। कि हनुमान जी एमपी हाँ। और मारे भाई हा नारायण जी एमएलए। हाँ। तो दोनों ही आपसरी में हा। हाँ। खींवसर विधानसभा रो की काम तो करण तो करा सकता। साहब, यूं कई कह रिया, घणो ही करायो। कठे करायो? कोई थळी में गया होला कठे, धड़ा में कठे? साहब, यूं कह रिया है कि आदमी के सड़क माथे सड़क बिछाई दी। कठे? अब कह रिया है साहब, मैं तो हड़क माथे हड़क अठे देखिए हमारे अठे। यूं? हाँ। खींवसर मुंडा गढ़ मुंडा गढ़ देखिए हड़कां। भाई, कीकर लागे था? खींवसर में तो बीजेपी आणी है, बीजेपी आणी है। बस, बस। खींवसर के अंदर हूँ मैं और खींवसर मांयने अबे बीजेपी और आरएलपी री टक्कर बता रिया, कई कई कह रिया कांग्रेस री। तो हमें थाने कांई लागे, खींवसर रो चुनाव किण तरफ जा रियो है, कांई रुझान हो रियो है, आप कमेंट कर जरूर बताइयो। मैं आपरो छोटो भाई कर्ण मारवाड़ी, राम राम सा।